रहनी रहेला रउआ खाली झोपड़ी मिलल। दुनिया में सब दानी बानी हे बाबा बताई झोपड़ी मिलल। दुनिया में बहुते आइटम रहे तो पिएला रउआ काहे गांजा मिलल। दुनिया में ढेरे आइटम रहे तो पिएला खाली रउआ भंगिए मिलल। के साथी हवे राजा रंत महान हो, हाडा बिरने बिच्छू भूत पर रखिले ध्यान हो। सब के साथी हवे राजा रंत महान हो, हाडा बिरने बिच्छू भूत पर रखिले ध्यान हो। माता पर चंदा मामा कैसे खिलाओ माथा पर चंदा मामा कैसे खिलाओ। दुनिया में सबसे दानी रहनी रहेला रउआ काहे झोपड़ी मिलल। दुनिया में सबसे दानी बाबा बताइला खाली रउआ झोपड़ी मिलल। दुनिया में बहुते आइटम रहे तो खाएला रउआ काहे भंगिया मिलल। दुनिया में ढेरे आइटम रहे तो पिएला खाली रउआ भंगिए मिलल। प्रेमी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर।